तो भैया, आप मन ला कैसे लगथे जब आपके छोटे भाई के गाना अतका हिट होइस अउ पूरा नाम उजागर होइस, त आप मन ला? नहीं, बहुत बड़ा खुशी के बात है, जेन हमर छोटे भाई, जेन अपन कला क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र में जेन अपन नाम ला रोशन करे है। हाँ। ओखर लिए हमला बहुत बहुत खुशी है, धन्यवाद है भाई। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमर एक नवा व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि मैं लगातार वीडियो लेके आवत हूँ। तो संगवारी हो, आज हमन ह जावत हवन बुधराम टोंडरे के इंटरव्यू ले ला। तो ये वीडियो में आप मन ला पूरा उनकर घर के व्लॉग वीडियो देखे बर मिलही। तो संगवारी हो, आप मन ह वीडियो लास्ट तक देखत रहिहो। हमर चैनल में नवा हो, चैनल ला सब्सक्राइब कर लेहो और बेल आइकन ऑल में क्लिक कर लेहो, जेकर से आप मन ला ऐसे ही नवा नवा वीडियो के अपडेट सबसे पहली मिलत रही। तो संगवारी हो, अभी हमन ह कुई कुकदूर म हवन, यह मेन रोड ही कुई कुकदूर वाले, तो यही रोड से अभी जाबो। मोर साथ म रति हवय, जो मोर प्रमोटर और मोर सपोर्टर सब चीज आवय, तो एकरे साथ हवन। अउ मोर गांव लालपुर है, जो यही कुई से लगे हुए है, तो यहाँ से जाबो। तो आप मन पूरा लास्ट तक वीडियो ल देखत रहिहो कि हमन कैसे जाबो, कौन सा रोड से जाबो, पूरा आप मन ला देखे बर मिलही। तो संगवारी हो, आप मन ला तो पता हवय बुधराम टोंडरे के जो माँ कसम देखे डोंगरिया म, ये वाले सॉन्ग ह कतका अभी ट्रेंडिंग में चलिस हवय। तो जात हमन उनखर यहाँ इंटरव्यू लेबो और फिर आप मन ला पूरा दिखाबो, उनखर से बातचीत करबो। तो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहिहो और अपन प्यार बनाए रखा। तो रति है, रति ड्राइविंग करही। तो अभी ये रोड ह पूरा कुई कुकदूर वाले आवय। तो चलो चलथन फिर, आज के सफर कैसे रहिथे। तो संगवारी हो, अभी हमन ह कुई म हन, ये है यहाँ के गवर्नमेंट स्कूल है और जस्ट ये वाले रोड जाथे मोर गांव के लिए लालपुर। तो ये वाले रोड ह हवय मोर लालपुर, तो यही मोर गांव है। और अभी हमन ह हाई स्कूल के पास में जस्ट आगे में पेट्रोल पंप है, तो वहाँ पेट्रोल डलवाना है। संगवारी हो, ये फिर पेट्रोल पंप के पास हमन ह पहुँच चुके हैं, तो पेट्रोल डलवाना है। और हमन ह आज देवसरा वाले रोड से जाबो, जो जंगल वाले रोड है, यहाँ से जाबो, मेन हाईवे रोड से, जो चिखली वाले है, वहाँ से नहीं जाते, काबर के ये देवसरा वाले रोड में हमन थोड़ा सा यही रोड से सीधा पटरिया जाबो। अभी हमन ह पेट्रोल डलवाए बर पेट्रोल पंप पहुँचत हमन, कुई के नया पेट्रोल पंप है। तो संगवारी हो, अभी हमन कुई के मार्केट के अंदर में जात हन, यहाँ से देवसरा के तरफ जाना है। जबलपुर बाजार सब यही रोड से जाथे। तो आजकल यहाँ से बहुत बड़े बड़े बस मन पूरा चले लगे हवय। तो यहाँ आप मन ला स्टार्ट में ये तरह से मोड़ दिखी, तो एक रोड जहाँ बाजार पारा के लिए और एक जहाँ कुकदूर के लिए। तो अभी हमन ह चलत हवन। तो संगवारी हो, ये आवय यहाँ के कुई के बाजार पारा, यहीं पूरा बाजार वगैरह भराथे। तो चला मैं अंदर के व्यू दिखा देता हूँ। वो आज संडे के दिन है, तब सब दुकान मन बंद हवे, काबर के संडे के सब बंद रहिथे। आराम से। पूरा सब दुकान बंद है, तो सूना सूना दिखाई देथे। वो आज हरेली तिहार भी हवे, तो सब अपन घर में ही त्योहार मनात हैं। ये आवय यहाँ के कुई, और मोर गांव जस्ट यही कुई से लगे हुए है। तो ये वाले रोड अभी जहाँ देवसरा के लिए, तो हमन ह देवसरा के रोड से जाबो। तो देखा संगवारी हो, ये ह पूरा देवसरा के जंगल है, चारों तरफ पूरा हरियाली हवय। और तो संगवारी हो, अभी हमन ह पंडरिया पहुंच चुके हवन और अभी हमन ह बस स्टेशन के तरफ जावत हवन। फिर यहाँ से अभी हमन ह कवर्धा रोड, जो यहाँ के शुगर मिल हवय, वो तरफ जाना है। फिर वहाँ से पलानसरी रोड के तरफ मुड़बो। तो चलो, आप मन ला पंडरिया के पूरा सैर करात हूँ। अरे हो, ये आए प्लानसरी के लिए, तो हमन ह मेन रोड से अब थोड़ा से साइड में आ चुके हैं। यहाँ से अभी प्लानसरी जाबो, फिर महली जाना है। तो चलो आगे चलते हैं, फिर आप मन ला जल्दी से दिखाबो। तो संगवारी हो, अभी हमन ह पूरा प्लानसरी रोड से होते हुए रापा पहुँच चुके हैं और रास्ता थोड़ा से भूल गए रहे हैं, तो पूरा कुंडा भी चल दे रहे हैं। तो बुधराम टोंडरे जी के घर ये हवे और ये इनके बेटा भी हवे, तो अभी बताइन फोन करके, फिर कॉल करेन तो फिर आए हैं। चलो अंदर चलथन, फिर आप मन ला मैं बुधराम टोंडरे जी से मिलावत हूँ। चलो मैं इनकर घर मन के बैक साइड। तो हमन पूरा पहुँच चुके हैं, भैया जी आगे में खड़े हवे। राम टोंडरे जी के बड़े भैया ये। मनोहर लाल टोंडरे। मनोहर लाल टोंडरे नाम है भैया जी के। तो भैया, आप मन ला कइसे लगथे जब आपके छोटे भाई के गाना अतका हिट होइस अउ पूरा नाम उजागर होइस, त आप मन ला? नहीं, बहुत बड़े खुशी के बात है, जेन हमर छोटे भाई जेन अपन कला क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र में जेन अपन नाम ला रोशन करे हे। हाँ। ओखर लिए हमला बहुत बहुत खुशी है, धन्यवाद है भाई। हाँ। तो संगवारी हो, देखा, ये पास है बुधराम टोंडरे जी के घर है। ये वाले रोड है कवर्धा के लिए जाथे, ओखर बाद ये हर ये तरफ ले बिलासपुर कुंडा के लिए जाथे और यहाँ इंखर मन के घर है बुधराम भैया जी के। तो ये पास इंखर घर है। चला, आप मन ला मैं अच्छा से दिखात हूँ। तो भैया जी से आयन, आज मिलेन, बहुत खुशी होइस। ये भैया मन के दुकान है, बुद्धूराम टोंडरे जी के घर। आप मन ला पूरा दिखाए हवा। तो अभी अब हमन ह अपन घर जावत हन। तो आप मन ला हमर ये वीडियो ह कैसे लगिस हे बताहा, लाइक शेयर सब्सक्राइब करके बताहा। भैया, आप अउ कुछ कहना चाहत हव छत्तीसगढ़ के जनता? सबसे मैं विनय करत हूँ पूरा छत्तीसगढ़ के भाई बहन से, छोटे बड़े सबसे, मोला ही आशीर्वाद मिले पूरा भारत के कोना कोना में। मोर गाना ल फैलावा, आप मन से बहुत बहुत निवेदन है। ठीक है भैया, फिर चलत हन हमू मन। बहुत बहुत धन्यवाद अपन समय निकाले एखर बर।